लव यू खेसारी जी, आई लव यू खेसारी जी। हम रउआ प्यार में पागल हो गइल बनी। अच्छा जी कहा हमरा से शादी करे के तो हम शादी कर ले मुँह से। वाह क्या सीन है। आई 4 बच्चा के 4 बच्चे की माँ है। खेसारी लाल को हो गया है एगो औरत से प्यार। सोई घबरा जात भाई, न्यूजवा देखनी है ना, देख के पगला गले तो हमरो दिमाग थोड़ा सा हैंग करत बा। खेसारी लाल का प्यार नहीं भइल बा, ना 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 ना, एगो औरत बिया, 4 लड़का के माई बिया, ओकरा के खेसारी लाल से प्यार हो गइल बा। यही ले ना वो खेसारी लाल से शादी करे कहती है, वो 4 बच्चा पीछे पीछे लेके। oh my God! जैसे सीमा हैदर पाकिस्तान से आके शादी किए बा ने 4 बच्चा लेके, तो ठीक सीमा हैदर के तोरे खेसारी लाल के भी एगो औरत प्यार कर रहा बा बिहार से, और एकदम से कहती है खेसारी लाल के गाना हमके पसंद बा, हम खेसारी लाल से बहुत ज्यादा प्यार करीला और खेसारी लाल से शादी कर चाहतीला। आई लव यू खेसारी जी, आई लव यू खेसारी जी। हम रउआ प्यार में पागल हो गइल बनी। अच्छा और वो इहो कहले कि खेसारी लाल हमारे सपना में साइतावत हुए, इहो कहत हुए कि हम जहाँ जहाँ कहब तहाँ तहाँ चलबू और हमार साथ देबू। अरे पोगली तो के हम बतावतीला खेसारी लाल से तो ही ना प्यार करे वाली है, खेसारी लाल से प्यार करे वाले ने कमी ना रे। आ कितना जने खेसारी लाल के संगे भागे खातिर तैयार हुए, लेकिन खेसारी लाल यादव एगो पत्नी बता पति हुए। बात तो सही है। मने वो चंदा भाभी से प्यार करे रहन, तोरा के तो पूछबो ना करी है, लेकिन भैया ये करा के पूछना खाली कोत है कि हमारा खेसारी लाल यादव से प्रेम हो गइल बा और हम खेसारी लाल यादव से ही शादी करल चाहथिला। अब भी बतावा कि खेसारी लाल की एगो बेटा बा, एगो बेटी बा, एगो बहुत ही सुंदर सुशील मेहरारू बा, तो खेसारी लाल यादव इनका से शादी करी है, कान किस्मत फूटल बा। ये सब भैया हो कुछ ना, ये सब खाली एगो वायरल होए खातिर ये सब इकट्ठे प्लान किए हों, इकट्ठे रीत किए हों कि खेसारी लाल के नाम से हम वायरल हो जाब। अरे हम तोलों से ई कहल चाहे कि बिना कौनो कर्तव्य के वायरल होबू तो जितना जल्दी वायरल होबू उतने जल्दी विलुप्त भी हो जेबू। देखा इनका एक बार चेहरा देखा कैसे एकदम पगला पगला कहती कि खेसारी लाल का गाना नहीं बहुत ज़्यादा पसंद आ रहा बा, खेसारी लाल से शादी करे खातिर एकदम तैयार है। मान देती कि खेसारी लाल की ये ऑफर देते हैं कि मैं आपको ऑफर दे रही हूँ कि आइए आप हमसे शादी करके अपने जीवन को धन्य बना लीजिए। अरे यानी ऐसे से बिहार में यार ने बिहारों में ऐसे ऐसे कांड होला। अभी देखा बहुत जल्दी एगो कांड भल रहा कि एगो लड़का एगो लड़के से शादी किए बा और ओकर कहानी सुन सुन के भैया सब पर दिमागे खराब हो। इहो देखा पगलाइल बिया, एगो 4 लड़का के माई बिया हैं। अभी कहती हम खेसारी लाल से शादी कर चाहती, हमारा खेसारी लाल से प्यार हो गई बा। अरे खेसारी लाल यादव के प्यार करे वाले ने कमी ना है रे, बहुत जने उनका से प्यार करे ना, तो खेसारी लाल कैसे कैसे शादी करी हैं। अरे प्यार भइल बा तो प्यार कर ना, के मने करल बा। खेसारी लाल से तो दुनिया प्यार करे ले, तहु प्यार कर। शादी ब्याह कईल बहुत जरूरी है का। अरे भैया खेसारी भैया हम तो कहब आप अगर बिहार वार में या यूपी बिहार में आवत हुआ या कहीं भी तू जात हुआ तो बढ़िया बढ़िया थोड़ा सा बॉडीगार्ड बाउंसर लेके जाया, कब तुम्हें कहाँ सब पकड़ के बियाह करा दी अगर कौनो गारंटी ना हो। कहें कि तुम्हार चाहे वाले ये ना ज़्यादा हो कि सब तोरा से बियाह कर चाहत बा। भैया आप लोगों के वीडियो कैसा लगल नीचे कमेंट बॉक्स में कमेंट करा। और भाई हमारे चैनल बहुत छोट बात, हमारे चैनल के आप लोग सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा। हम मिले थे अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव।